ननी पूर्व जन्म केते करी थिली ग पुण्य मामु करी थिली ग पुण्य राधा बोली करी मामु गो देले मो नाम पूर्व जन्म केते करी थिली ग पुण्य मामु करी थिली ग पुण्य राधा बोली करी मामु गो देले मो नाम ए पूर्व जन्म केते करी थिली ग पुण्य मामु करी थिली ग पुण्य राधा बोली करी मामु गो देले मो नाम दापर जुगरे मेरा राधा जन्म हेले सत कथा लो आके काना हे छे जानि छ ए काना हे छे ए मंजू सारे देले भरी दिली मुइया सुंदरी गो दिली मुइया सुंदरी ए मंजू सारे देले भरी दिली मुइया सुंदरी गो सुंदरी चंचला माता जे मत पाली ले जान हमको पाली ले जान पूर्व जन्म केते करी थिली गो पुण्य पूर्व जन्म केते करी थिली गो पुण्य माम करी थिली गो पुण्य राधा बोली करी मामु गो देले मो नाम जत्ते बेल के मोर मां पर गर्भरु जन्म हेले मोर माता पिता के जानि छ के थिले मां मोर माता पिता के जानि नै पालो नहीं पता मोर माता पिता हेले सुपक सुप्र मोर माता पिता जत्ते बेले ताकर गर्भरु में जन्म हेले मां गोटे में असुंदर झट हेकरी जन्म हे पहला मोर मां पा कान बोले जानि छ का बोले हमर घरनो झट गोटे जन्म हेला जे गोटे असुंदर झट जन्म हेला बोले ये का हेला हट के गोटे मंजू साटे तैयारी कले मामू को ई मंजूसा वाला करा गो हिंदीटा मां मंजूसा वाला बुझे नहीं पालो नहीं लो मंजूसा वाला गोटे काठर बाक छाटे तैयारी कले ओहो हमें आने छ बगिटा ताने कहतो न सही काठर बाक से काना कले जानि छ क्या ता कले सही काठर बाक से मते भरी देले आउ नहीं करी मत जमुना नदी रे भसई देले मामू को ई मन कर मां बाबा के टिके भी हानि लागला गो धन्यवाद जी कानी हो कुजी हो जहां भी होगो लोग कानी कोई घरस ना रखसो जनता भी होवसो ई मन के पर नदी उहले ई देले मामू मामू नी ना
যেতে বেলে মতে যমুনা নদীরে ভসাই দেলে কইলা মা মুই উহলি উহলি কেনকে গলি জানিছ জানিবা যাইছিল মুই উহলি উহলি করে সেই পদ্মবনকে গলি হ্যাঁ। ଆଉ সেই পদ্মবନରେ সেই পদ্ম ফুল মুই করপত্র জড়ি করিଥିଲି হয় বুতা মা কেতে দিন থিলি জানিছ কেতে দিন ছিল এ 16 দিন থিলি মুই দেলে অনাথ হি গো ধর্ম দেলে অনাথ হি এ 16 দিন থিলি মুই ধর্ম দেলে অনাথ হি গো ধর্ম দেলে অনাথ হি সুদা পার্বতী রাণা মুই পাইলি জান আহা তেরু করি রাধা বলি গো হেলা মোর নাম পূর্ব জন্মে কেতে করি থিলি গো পুনা পূর্ব জন্মে কেতে করি থিলি গো পুনা মামু করিথিলি গো পুনা রাধা বলি করি মামু গো দেলে মোর নাম ননিলা যেতেবেলে সেই পদ্মবନରେ সেই পদ্ম ফুলে মুই 16 দিন যাক বসা করতিলি মতে ধর্ম নিরঞ্জন ক্ষীর পান দেউଥିଲେ যে সেটাকে আমি পান করিଥିଲି কইলা ননি ও সেই পদ্মবনকে সে বৃষভানু রাজা যাই করে আহা। সেই পদ্মবনରୁ সেই পদ্ম ফুল মতে পাছট করে আনি করে হ্যাঁ। মা তাকর ঘরে রখি করে মতে লালন পালন করিଥିଲେ কইলা পুষিথিলে নাই নাই এটা গা কি দামুর কি ছেল কি নেহি কিনি কারা সে সম্বলপুরি পাতে ধরতে দেব মা গো মলমলে যাওছন নেই মলমলা বেকা তাকটা হউছে কিনি তোটা সিনা নেই হেবা যা পুষিথিলা বলি যে কা বলা গো তোমাক ইয়া গা কি দামুর কি ছেল কি মেলি ভাল পালি থিলে মা মতে পাইছিলে আচ্ছা যে গপুরা চহল পড়ি আসে কা বলি করি বৃষভানু রাজা ঘন পরে টুকেল ছা গুটে হেছে বলে হা হা গপুর লোকে কানে বলছন জানিছ কা বসা মা কা করব টুকেল ছা গুটে হেছে যে হ্যাঁ। আখিনে দেখবার কি কানে শুনবার কি কিছু নাই খাইবার বলছন হই এই কথাটা সর পাইয়া শুন কে জানিছ কেলা? এই কথাটা সর পাইয়া শুন নারদ আচ্ছা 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 নারদ যেতেবেলে সর পাইয়া শুন নারদ আসিকি যেতেবেলে মোর কানে কর্ণ মন্ত্র দেইছন সেনু মোর কান শুবিছে সেনু মোর আগ দিছিছে সেনু মই খপিয়া করি করি সেঠানু মই সৌন্দর্য রূপ হইছে যে দাদি সুছ যে হইল যে নারদ মতে না দেইଥିଲେ রাধা বলি করি হইলা। বৃষভানু রাজা মতে না দেইଥିଲେ রাধিকা বলি করি হ্যাঁ আমন না গা হেলা কে বলিছে হেলা মুই না পচরানি নি হেলা মা কে না পচরথুল ইরা তোমার জন্ম কহেল গো মা গো মতে তোমার সাটা দরকার কেটা দরকার কেটা দরকার হিটা ହେଲେ ଜଡ଼ାଗଞ୍ଜାର ତିରୁଲୋଚନ ସାହୁ ସେଇ ବନ୍ଧୁ ରାଧାଙ୍କ କଲା ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସିକିରି 50 କୋଟି ଭାତ ମୁଦା ଅର୍ପଣ ଯେତି ଚାବି ଦଶ ସିଙ୍ଗେ ଭଲ ଭଲ ଆମର ବାଣୀ ଭୂମିରେ ବହୁତ ଖୁସିକିରି 50 କୋଟି ଭାତ ମୁଦ୍ରା ଅର୍ପଣ ଯେତି ଆମ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ତାକୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଜ୍ଞାପନ କରୁଛୁ ଜୟ କଲା যে কলার মুনারে ভস কলা হয় আর যাহার খালে তার গলা আকার হলা গাল করছি বাবা নালো বাহু ওয়া ওয়া আমরা হেইনি জানলালো মা বলে অরিজিনালটা শুনবে হয়ে হয়ে মামা আমার অরিজিনাল লাগা আমি বুঝাই দে মা হয়লো ননি ও। কবি চন্দ্র কি তারা প্রমাণ দেছ কা বলি কনকা মুকুর কান্তি
नीलवासी विधात्री बोला करधुतम बंसी किंकिणी मदरंगा हाँ। अति सुललितम गान गुंते कवलये राधिके चंद्रवक्ता हाँ। रा रश्मि तेजग्नि हेबारु अधिका बोला। दुर्दशर सुवर नाम देले मामुगो राधिका आरबी कोसो राधा ए मा बना करी खोले खा আর দেবু কায় তুই তো মতে অস্কটও ছু शिकार सुकरी हेले हवा खा এ মা রাধিকা বলে এটা হেলা तीनटा তিনটা অসুবিধা কানা হেলা আরবি কোয়েশন রার ধা বলে হেলা দুইটা তুই তো জানিছু অরঙ্গ থতো পছে আর খুতেই হউছে তোর গছে ওই মুই তো ওটা গছ জায়গা আরসুয়া মতে এন্তা বুঝালে আমি বুঝিনি পারে বলে কেনটা বুঝালে বুঝাই পারবো মতে টিকে ধারা হিসাবে বুঝ ধারা হিসাবে বুঝ না লা বহু वाह मामू घर के पूरे धारा हिसाब बुझाई दियो जे पहला में राधिका बुझे दे मैं हाँ। कि पहला में राधा बुझे मैं सब कथा मामू गो ओ। पहला राधिका बुझामु कि पहला राव धा बुझामु अरे पहला राधिका ना ला बहु वाह पहला राधिका पूरे बुझाई दियो पहला से तीनटा होए बेला राधिका एक्सप्रेस गाड़ी नोनी ओ पहला राधिका बुझावा लगे गले हाँ। पहला राख्य ओए। नोनी ओ। रा अक्षरम रश्मि रसगलतम ब्रह्मारम्यम ज्योतिर्मयम क्या बात? रा रास्मरण मातृगर्भिणम जीव जपे उद्धारकम अच्छा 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 राखे हेले जे कृष्ण जन्म कृष्ण नामरे प्रेम रस बोलुछि रम्मा हेले जे राधा तंक रम्य करे हेले जे भगवान श्री कृष्ण चंद्र बोला। जीवा जबे माता गर्भ थाए से राज शब्द को सदा सर्वदा उच्चारण करि थाए कि परि भाव रे परिभाव रे बोला। इमारा अक्षर गोलक पुरे होए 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 आगरा अक्षर गोलक पुरे रास लागी माँ अच्छी से ठाले तारा पनीर रटुछि नाम होए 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 तारा पनीर रटुछि नाम जीव जपे गो माता गर्भ रे जीव जपे गो माता गर्भ रे शब्द को सदा सर्वदा उच्चारण करी थाए होएला से भगवान का नाम के सदा सर्वदा जपी चली थाए अच्छा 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 प्रथम रे रागला होएला द्वितीय रे आसीगला धीरे धीरे कले कले करी लगवा हां माँ बोला धीरे धीरे जी माँ होएला ननी ओ धी अक्षरम धीरस्त्र ज्ञानम ऐकाराजम न जोग जोग ध्यान मग्नम धिलिंगी धलंग नदी घनता ताथिनी ताथिनी शब्द श्री वाद्य वादनम होएला धी अक्षर हेले जे राधा जन्म राधा नाम के जगमनी मने सदा सर्वदा ध्यान करू छ होएला करे करे जगमनी मने राधा के पाइमु बोले करी तपस्या करू छ हां हेले काना हे छ जानि छ काना है छे कि माधी अक्षर ध्यान रे सार आगधी अक्षर ध्यान रे सार ध्यान रे सार जागो छाती माँ कपि जुगरे अरे धादिन गीता बद के मोटा होए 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 अरे धादिन गीता बद के मोटा लाथिन थीना माँ सबद सरे लाथिन थीना गो सबद सरे
केड़े केड़े जोगी मुनि माने तपस्या करथिले बोलो हेले केहे भी पाइने पाले केहे भी नहीं जे पैछने खे जोड़े ता पैछन ना कह से हौ छन मोहन मुरली से पैसी वाला से बुढ़ी चल बहालर तो हाँ से खाली राधाना के पाई पारि छन हाँ। अन्य लोग राधाना के केहे भी पाइने पारे बोलो नने प्रथम रे रागला आहा द्वितीय रे धी गला बोलो तृतीय रे आसी गला पुड़े पुड़े करी पुड़े पुड़े करी पुड़े पुड़े करी खा आर जिरा तू का गो मां मते कुकुर अठा कर देला न मोटा के लॉकडाउन पकड़ दै छै किनी सत्य क्या भाल भाल चाबी देबा बेमार होय। छै राधिका बोलो कामिनी पुष्प फुटफुटी बसा आहा। ब्रह्मा उज्ज्वल जगत त्रिदशा बोलो नरगाह सभागाह सुभाषा ओए कामिनी हेले दे राधा पुष्प हलाय पद्म फूल जेते बेले राधा पद्म फूल रे मुद्रित होइथिले मोर पिता वृषभानु मते पाछुटी आनिथिले बोलो ननी वाह। कि मा का अक्षरे कल्पना करे हाय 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 আর কা অক্ষরে কল্পনা করে করন্তি কেনি মা কল্পবটরে আর কাম ক্রোধ কুলভ মহাকু हाय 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 আর কাম ক্রোধ কুলভ মহাকু লভ মহাকু মথুন নিদ্রা মা দেয় দূরে মথুন নিদ্রা গো দেয় দূরে ନନିଲା ମା ରାଧିକା ତ ସରିଗଲା ହେଲେ ପୁରାଣରୁ ଟିକେ ପ୍ରମାଣ ଦେଇଦେମା କିବା ଗୁରୁର ପରିଚୟ ଟିକେ ଦେଇଦେମା ए मां जहर खाबो तर गाबो আর জাহান নি খাওয়া जहर नहीं खाबो तर गाई जीवो भात মুঠে খেইতিলো তো রাতি রা পিটি মারি জমিন ঘিনবো তোমার পারচা পটা টিকে ক্লিয়ার থিবার কথা সত কথা তোমার কেতে নম্বর পলর যে পলর নম্বর টিকে মতে দরকার ওগ এ আহে সুজ্ঞানী অক্ষর তিনি আহে সুজ্ঞানী অক্ষর তিনি রাধিকা বলি মা স্ত্রীলিঙ্গরে বেদে প্রমাণ হয়েছে জান হায় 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 আর বেদে প্রমাণ হয়েছে জান ছায়া কান্ত গো নবে পয়রে ছায়া কান্ত মা নবে পয়রে ছায়াকান্ত গুরু লিখিলে গুপ্ত ভাগবতরে আছে বলো ননি ও রাধিকা তো সরিগলা আসি গলা সে জুড়ে রাম এবং ধা মামু গো ও। রাধিকা তো বুঝালে গো हो बता হে রাধা কি আমি বুঝামা মা বুঝাবো কে বলেছিলে তোমার ননি বুঝামি আমি বুঝাতুলে কহি আতু গো नहीं नहीं তুই বুঝামি বলছু আর তোর ওটা ফের লেড় বেড়ে যাচ্ছি কিনি যেতি হেলে বুঝা সমলেই নি পারু গো মা পুরো তুই 25 কেজি ওটা দি বকুল না কথা লাগু যে সমলেই পারবু কা না লা বহু গো গো এ সে জুড়াল আসিগলা সে জুড়ে আহা। রা এবং ধা বলো ননি ও। মা রাধা কামে
ସମ୍ବଲପୁରୀ ଆକାରେ ବୁଝେଇ ଦେମା ହଁ। କି ଛାନ୍ଦ ଆକାରେ ବୁଝେଇ ଦେମା କି ଓଡ଼ିଶା ଆକାରେ ବୁଝେଇ ଦେମା କି ଚବତ୍ତି ଆକାରେ ବୁଝେଇ ଦେମା মামু গো কেনতা প্রকারে বুঝে মোগামা বলছে এ মাই সম্বলপুরি চৌপতি সব বুঝাউছ বলে চিন্তা নেই বুঝার মামু ইটা পরে সে সম্পূর্ণ না ইন্টারনেট জনে পড়বা কেমন আজ জনালে পড়বা ছন্দ উড়িষি চম্পু তিরপটা হ্যাঁ এন্তারা কেতে কেতে জানছ টিকে টিকে আসু থৌ সত কথা ডোণর সিঁড়ি হচ্ছে ছন্দ ଓଡ଼ିଶୀ ଚମ୍ପୁତ୍ରୀ ବଟା क्या बात ନନି ও ପଦକ ପଦ କଇ ଅମୃତ আহা ଶୁଣିଲେ କର୍ଣ୍ଣ ହଇବ ପବିତ୍ର কইলো ହରିବଂଶର এই ପଦ আহা ଶ୍ରୀ ଅଚ୍ୟୁତକ କବି ଲେଖିଲେ କ ଭାବି ଶିବ ପାର୍ବତୀ ସମ୍ବାଦ কইলো ନନି ও লোক ডণকে ভণ বলছন বসন্ত হেলা করি জানলা ডণ কালা ভড়বালা ঘোড়া কইলো মাছ খাইব খান হ্যাঁ। নাট্য দেখিব ডণ হয়। ডণটা কেন উৎপন্ন এই শাস্ত্র নলো ସେହି হরিবংশରୁ আহা ଜଣେ ହରିବଂଶ ଶୁଣିଦେଲେ ହଁ। ଅଧାତ୍ୟା ଲୋକ ମୁକ୍ତି ପାଇଯାଉଛି সব কথা লো ମା ବୁହାନ ସମସ୍ତଙ୍କର ସମାନଟା সমান ডালো এই জায়গায় যদি আমি নানা গীত গাই করে যা হ্যাঁ। সকাল পেলে কানা বলবে জানিছ क्या बोलबे মা সে স্বপ্ননাগ আসিଥିଲା কাকানে বুঝালার গালা আমি কে সোর ভি নে পালু কি বুঝি ভি নে পালু বলবে মা বুহান সমস্তଙ୍କର সমানটা ডরকে ডর হিসাবে কলে যাকে হেলা শুনুন ডর হেসে কি ভণেছি যে মামু স্বপ্ননা কেতেবেলে বি ডরকে ভণ নাই করে আহা ডরকে ডর হিসাবে করছি হেলা মা মানে বাপা মানে দা মানে সকাল পাই যাক ডর দেখুথবার কথা সব কথা সে কে ডরকে বুঝি পারবা নেই ডোর করিও যে কুমুনা ভিতরে আছে গোখা ধমনা গৌছে দেখ গুরি তানা না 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 রিবল বেটা হিট বটি আর কানো রইছা নো মেলা হুয়া কথা বাতা কইছি মা যাই আমার পাটিরে সেটা নাই চলে সব সব কথা লো বেলে এ মা তোমার এটা বয়স্ক লোক মানে কৌতুকে কাম বলতে মা মানে হয় গো আমার না পিলা মানে কাম বলথিবে কাম বলথুবে সম্বলপুরি পদে গাতা বলে আম বলে মা তুই তো তিন ধরা লাগা দেখো কুর্ত হেতু বলথিবে ননিলা হে সম্বলপুরি কিছু মহত্ব নাই হয়। সম্বলপুরি ছুয়া গুটে বি গাই দেবা কথা লো ননি ও হেলা হে ছন্দ ওড়িশী চম্পুত্রি পটা ছুয়া গুটে গাই দেখু তো নাই হলো বেলে রাধা কে আমি ছন্দ করে বুঝাবা के जिमा আহা राधा के छंद करे बुझावा लगी गले হয়। पहला राक्षर আহা नने ও रासमधे मोर नाम त्रिपुरा रात्र दिन देवथिली पहारा रावणन्ते सा द्विज पसारा सही भूषंड पक्षी अमर हेथिले के अमर हेथिले সেই ভূষণ্ড পক্ষী আমার ননি সত্যি কে নেই পেশন ইটিকে বলছে অনিয়নটা কিনি গো ঘাইনি দেখবার তাল কিনি শুননি পায় से राक्षर के जप करी सही भूषंड पक्षी अमर हेथिले আহা प्रथम रे रागला হলো द्वितीय आसगला ভালো धा আহা धाटी परम अटे प्रेमाधा ध्यान करु शांति मुनि समादा ध्याय ध्याय शिव पाइले आधा ध्याइले न लागे जमर
सब सरीगला हेला जिमा जाऊना जीवाना হয় चलो জীবন जा सुनो হেলানো हिलालू হিলে তো জানু जबा मगो ও। मां बटा या धरगो ওই, দেইতে তো খা काना गो চটরি চুট নাটিকে দে चटनी चुनाट के दे बोलছো লগাই দে मामू गो দে তোটা চাটবার লাগি সবে আশা করছ नारे रोई क्या চটরি গোমা मामू गो हां ताला चनेट के दे दमा ওই हां मामू गो ও। ए सुला जाई बते सतरा हेला न ए मुई हेनी न बिहार बतर गो जल्दी मते बिहा करो জনা পড়েছে ঘাইনি টেকি থুবু তার ঘাইনি আমননি মলমলে যাচ্ছেন বিহার ভাল লাগি ঘাইনি টেকবার কেনে ঘাই টেকি যেতি কারে मामू ঘাই गो টেকি যেতি কারে বুঝি बिहार निकले उदलिया बोलामी ওই ए सुला जाई बते सतरा हेला न सुला जाई बते सतरा हेला न सुला जाई बते सतरा हेला न हेली न बिहार बतर কান্না বিজেপুর মোটর চালে ঘুর ঘুর কান্না শিবতিলা মোটর মালে 20 গলা এ হরিবালি হরটা চাল ছিলা বটা ধরি ঘরকে চাল সগর বুঝি সকমা ইয়ারে সারে নেই হেইকি হই গো মারি খট পারটিকে বসমা কহুথিনি মুই বলিনি সবে তোর খটকে নিঘা করিছ রে তোর বাবা খায় ময়রাস কেটে লাগবে থরকে থর তেলি ঘর তেল ছলাকে কুমার ঘরর উয়া লুলু ছলাগো হে বাবুর উয়া আলা গেলু পত্র থলা তোমার তে কল্পনা আইছে কা মোর ঘন ঘনা ভনা বলতুলে রে রইছাকে ডাকলেও কইলি রাস্তা ভুলি যাচ্ছে কিনি হ্যাঁ রোড রাস্তা ক্লিয়ার কলা নতে देवे न बोली हेंता मत किए देता बोले धर्म करता मामू गो हे मन नहीं बुझू चकी रही नहीं हे उचक छुरा नहीं लागे राती तो बगु छुरा नहीं लागे राती मन नहीं बुझू चकी रही नहीं हे उचक छुरा नहीं लागे राती तो बगु छुरा नहीं लागे राती सुखी दाऊ चवर भीतरी उठे धक धक कर उठे जाती धक धक कर उठे जाती
বুঝছে বলে গুটে কাম কর का करबे गो শিলিগুড়া সরে আন আর লদি হো যে চাপি হেবা কাগি তো টাকা ধর ফ ফ मामू गो चापी है सब उल्टिया कथा कना कुछ को जा पैसा लगा के मन नहीं बुझू चकी रही नहीं है उजक झुमुरा नहीं लागे राती अब झुमुरा नहीं लागे राती कति सुखी जाऊ जबर तेरी तरी उठू धक्का उठे जाती ओए बाबू धक्का उठे जाती चला लुगा बरा बिजी जाऊ छे गो चला लुगा बरा बिजी जाऊ छे गो चला लुगा बरा बिजी जाऊ छे गो मरी बुरा जैसे भुजी बुझाला मिला गाड़सा चुमो खिचु से लुहा के मामू गा पता करता हो जाने छ ए मते है ऊंचे पिरती जन जल्दी मते करी बिहा कर गो जल्दी मते बिहा मामू गो आसा त गो देवा कहत मोर पास के आला तो कहबे देवा कहत पता हां कहत मामू गो गो। मोर बहुत राधा राधिका बुझाले गो होय हां जे मामू गो राधिका बोले गीत तीनटा कहि देले ठीक है नहीं पारे এবং রাধা বলে গীতিটা কই দিলা धा है नहीं পারে মামু গো ওই। রা কিনো জন্ম হেলা ধা এবং কেনো ধা জন্ম কিনো হেলা? জন্ম হেলা রা কে धाके রা হেউচি কেউলিঙ্গ আর ধা হচ্ছে কেউ লিঙ্গ রা উধা ভিতরে সম্পর্কটা কানা বে আইটা কেন পুরাণ থি আছে যদি মোর বহু বুঝে নে দেবে কে বুঝি পারবে ইনো যেতে মা বাপা আজ্ঞা দাদা ভাই বসিছন গো কেহে বি বুঝি নাই পারন গো নাই বুঝা। তোর রাধা কে কহ মুই যেটা পচরাইছা মতে বুঝাই করি কহেবে তুই বের অপারেশন করছিস ও অবজেকশন গাড় মা সত কথা রাধিকা বলে করি তিনটা গাই দেলা রাধিকা হেনে যায় কেতে वाला भी नहीं है पारे এবং রাধা বলে করি জোড়া গাই দেলা রাধা হেনে যায় পারে পুতা রাকেনু জন্ম হেলা ধাকেনু জন্ম ধাকেনু জন্ম হেলা রাকে ধাকে রা হচ্ছে কেউলিঙ্গ এবং ধা হচ্ছে কেউলিঙ্গ রার ধা ভিতরে সম্পর্কটা কানা যে এটা বুঝাই দিও বলছন बोला होए বলে এটা বুঝাই দেবার কে পড়বা ई जोड़ा गंजा लोग मने बुझबे गो मां সত কথা একটা পচারু ছ জানি জানি पता बोली हमर मन है के दिन नहीं पता थे जब भाभी जी बोलतले नहीं के हां একটা পচারু ছ জানি জানিল গেলে রানী রে মোর পিছবনি কথা পচারু ছ জানি জানি কথা পচারু ছ জানি জানিল গেলে রানী রে মোর পিছবনি ইমারা ওঙ্কার রুজাত ধা আকার সম্ভূত লো ধা আকার সম্ভূত ধাউক্ষর ধাউଛନ୍ତି মুনি ইমা ধাউক্ষর ধাউଛନ୍ତି মুনি লো পিছবনি
आकार रे जाता हला धा आकार सम्मत हला अच्छा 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 माँ तुम्हें बोली छ राहु छी केवलिंग अरे धा होची केउ नहीं एवं धा हेउछि केवलिंग बोल छ बोलो ननी इ मारा अक्षर स्त्रीलिंग धा पुरुष जय अंगल धा पुरुष जय अंग रात्रि पद्मलया धा ईश्वरटी पुणे किमा रात्रि पद्मलया धा ईश्वरटी पुणिल गल है गिराने रे वर पिचो बुनी छोटा हला जे स्त्रीलिंग धा छोटा हला जे पुलिंग अच्छा बोला कडालो माँ पुलिंग वाले बुझने पल्ला नहीं राहला पद्मलया धा हला ईश्वर हाँ सत्य लगे बोली राग छोटा हला स्त्रीलिंग धा छोटा हला पुलिंग अच्छा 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 माँ तुम्हें बोल छ राग के और धा के राधा मित्र संपर्क टकरा जे बुझाई दिया बोल छ बोलो इ मारा अक्षर अटे जीवा धा परमति बुझालो धा परमति बुझा बेणी लिंग मिशी एक आत्मा हेले पुणी किमा बेणी लिंग मिशी एक आत्मा हेले पुणी गल है गिराने रे मर्ती चौनी राहला जीव धाहला परम सही राधा कृष्ण दुहे जीव परम क्या बात ननी कृष्ण के राधा छाड़ी नहीं पारन कि बा राधा के कृष्ण छाड़ी नहीं पारन राधा कृष्ण दुहे जीव परम और धोर धांगिनी हंता स्त्री पुरुष भी और धोर धांगिनी जीव परम हंता शिव पार्वती भी जीव परम और धोर धांगिनी हेला सा जीव परम केंटा आमरी शरीर भितरे वास करी कैसे जीव परम आमरी नासाटा पवन टिके आउछे बोली मनीष मुईरे बोलुछे जदि पवन टिके केन जगह रे अटकी देबा मनीष सेन थकरे डिंग डांग डिंग छाट ननी राधा कृष्ण दुहेता जीव परम मंगलवार हार जीवो छाठ जीवो माँ तुम्हें बोल केन पुराण रे अच्छे पुराण रो ना कहबो बोल छ अलबत कहबो आगो सारो सुधारे प्रमाण कहई पंकय हिनालो कहई पंकय हिना राउखर हुदम दे जुड़े मारा अक्षर हुदम दे गुणिला धान घर दूसरा टाइम हला दूसरा आमे जीवन 40 वर्ष
सर के देखो ইমা বাড়ি বাই গণ গুলি মালে সোনা ধইলা কলি গো লে সোনা ধইলা কলি